रहे तो वहाँ बाबू और साथ साथ पूजा करबा। घंटी पूजा मनो, अदी के बाद नाम होरमर ओंगोरम झंडा गाड़ी नना चिओ। एमसरा होरमर, एमसरा होरमर दुआ चिआ, बहिन गर गा होरमर शक्ति सखना से, इन्ना नम्है बाबा बाबस, तंग्है ख़ेक्खा ता सुविचार और अच्छा विचार ननर की इन्ना समाजन ख़ोंड़ना गही जो नलख मना लगी रई, आद बहुत सारे नम्है समाज नू इन्ना तितिर से बितिर मना मना की नम्है समाज ता आलर इन्ना धर्म तरा मल बरना के चलते नम्है इन्ना लड़ाई और झगड़ा, आपसी वाद विवाद मना लगी रई इन्ना, लेकिन इन्ना जिस दिना ख़ोत ख़र्रत नम्है सरना झंडा ही कोई, सरना झंडा ही एक नंबर चलते, होरमा आलर सचमुच समटरोर कालोर, इदी महत्तन बल्ला लगदत से चलते नम्है समाज ता ख़ोंड़हन ता ओन्टा ओन्टा आलर तितिर बितिर मना लगी, दूसरा दूसरा नन्ना नन्ना धर्म तरा काला लगनर, नन्ना नन्ना करनर, तो इन्ना नम्है समाज ता होरमा आलर गे अख़ना रई कि नम्है समाज होरमर एमसरा में एमसरा आता। एमसरा कोई बात मला, मंडी को कोई दिक्कत मला, एमसरा होरमर। ने मंडी को तक खाना माने एमसरा अंदर कोई दिक्कत मला। इदे, इदिन का सरना झंडा या आशीर्वाद देखो। होरमी नखी, मनो चमन होरमर समती। इदिन नम्है बहुत कोहा चीज देखो। इदिन बहुत अच्छा हिको। ने मंडी का दर जो कोई दिक्कत मला। अक्कुन नम्है पहान बाबा से एमसरा होरमर आशीर्वाद चिआ, ई बइन तरी होरमर कोड़ा ओंगोर, अन्ने दव लेखा नम्है घंटी लकुर पूजा ननोर, और नम्है अगुवाई पुष्पा धरम आयो रई, आद नना लगी रई, और घाघरन ती बरचका नम्है तेज नारायण उराँव, बिरसा उराँव, यीशु समण मन ती, और चारा उराँव जो इन्ना कंजियन ती, और नगन ती बीगल उराँव, और सूसा जो मुड़मन ती चौक ती मंगरा उराँव, और मंगू उराँव, और ई पद्दा ता गेच्छा गेच्छा ता है तंता होरमा नम्है भाई दरबार लगनर और नम्है पद्दा ता बबलू उराँव गर गुट्ठी और कोरजो टोला ती मइया गर, मइया, चिन्हल कुमल ना, खुश रहना रे। होले तो वाखत करी, एकदम खुश मन मन्ना रे। चिंता मइया नीम बराय। चिअस कोई दिक्कत मला। आसे का बस पहान बाबा सामने नन्ता कोई दिक्कत मला। पहान बाबा अद ख़ोख़न पन गड्डी पूजा नना चिआ। पहले गड्डी पूजा नना चिआ, गड्डी पूजा मनो झंडा गाड़ी मनो, अदी के बाद नू नाम पहान बाबा से नना चिआ। आस गही जैसा पूजा मनो आस गही नम्है बहुत ना। अद ख़ोख़न पूजा नना। जय सरना, जय सरना, जय सरना। हे चाला आयो, एमा गे गड्डिन ती शक्ति चिके। नमा गे अक्कुन एमसरके होरमा एक दूसरे के और बअनर की हे चाला आयो, नीन धरती ती शक्ति चिके। इन्ना बाबा बाबस गही सुविचार और अगुवाइन ती सरना झंडा गड़आ लगदम। इया होरमर गे आशीर्वाद चिके और पहान बाबा बाबस गे विशेष आशीर्वाद चिके। हे चाला आयो, हे चाला आयो, हे धरती आयो, हे धरती आयो, हे धर्मेस, एम्है झंडा गड़ना टीका ननके और इत्ती पूरा ख़ोंड़हा नू अच्छा विचार रअना चाही। नीकिम गलती ननोर अदिन हूँ क्षमा ननके। एमन ती, अख़नन ती, बलनन ती, इन्द्रिम भी गलती, भूल मनो अदिन क्षमा ननके। देख गड्डी कितना तीन घुमरा, तीन घुमरा। जय सरना माँ, जय सरना माँ, कृपा दृष्टि धरती शक्ति चिके, अच्छा शक्ति चिके, पवित्र शक्ति चिके। जय सरना, जय सरना, जय सरना। झंडा सीधा नना और अदिन खज्जे चिड़चिया। बबलू, पीछे पीछे रह, दे, माटी दे। हाँ। दगे, अक्कुन भजन नीम, जितनी मइय्याँ ओन्टा हूँ पाड़ा लक्की रई नीम। दगे। चलो, ठाकुर। टेबल।